बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुरघातू दास्तान पहिरियों। गंगरिया घण जान मूढ़ी मत महाईं विया गॾिजी वीर में पिया मुंह मेहरान अॻियां पोयां टाण विया वीचारियं विसरी माक भिॼायनि मोलिया मथां राति पई उजण लॻियूं ओलियूं वियनि वंझ वही कलाचियां कही कॾहिं कोन आयो को जो कहर कुन में जो घिड़े सोने ख़बर कोन ॾे त रछ कुॼाड़े रंधिया जे हुआ सोनी संघरे से हित न पसां हाण ऊन्हे में अब्दुल लतीफ़ चए विया पके कंहिं परियाण साऊ संजन साण कुन कुॼाड़े झलिया तरियूं पसान तार में झुगा जाए न कन मादर मलाहन माग न ढोया मकुड़ा ॾिहाड़ी ॾिनम केतिरा मारियो जनी मोक घर में घातू अड़नि जा का मारींदमि थोक लॾे विचां लोक ऊन्हे वेड़ा उकरी काल कलाचीअ विया घातू करे घूर मादर मलाहन जा वेठी साहा सूर मूंखे करे मलूर ऊन्हे वेड़ा ओहरी काल कलाचीअ विया छितियूं खणी छुगेर भाउन भेरो न कयो अदन की अवेर अहिड़ी ख़ासी खेर कुन वराए झली उभी ओसड़ा उस में झलियो कुन किनार घातू घर न आया वॾी लॻियनि वार हुयसि जनी हार से मोड़े टुरिया मकुड़ा चुली जा खीकारियां ता साथी संग न कन वारियो वहट वञनि कन सभागन सामुहा जिते घोरियो घातुए चिते वारीअ बुठ सर सुको सूंघी गया सह सह साथी मुठ से पिण पसो पट माण्हू वञनि मोटिया नका बुए बाज़ार में नका छिलर छट जिते ॾंभेरुनि जी अॻे हुई अखुट से पिण पसो पट माण्हू वञनि मोटिया मूं उधारिया मछड़ा अलाह घातू आण मियां मुदारनि सी मूंखे कादर विध मकान हथ मुंहिंजे हाण पियो कदुर जनरे ओरे हुआ त आया जेकस विया परे साटी सॾ करे माग निहारे मोटिया इहे पर न घातू अड़नि जी ऐं जा लुॾो लोड कुन कलाचीअ कोड सुख न सुता कॾहिं घोरींदे घूर पिया अघूर घोरियाऊं मेगर मारियाऊं मलाहन मुंहं सनरा जा घिड़ंदाओ घातुआ ता रछन ॾियो रंग सगायूं ऐं संग कलाची की न करे गह उहे घातू गया घोरे न ॼाणनि जंहिं पर मछ मरनि सा पर ही न सिखिया जीअं झुगा पाईं झोल में ईअं न मरनि मछ सधर लहर समुंड जी के राऊ रंग जे रछ ही छाड़ूं ऐं छछ अञा ओड़ाह अॻाहूं थियो जा वाहुड़ में वह ता तूं मछ न मोटियो काए में कोह करीं पोइ मोटण जो पह सिर मथे तूं सह महमेदूं मलाहन जूं ता तूं मछ न मोटियो जा जर हुअड़ो जाल पूने अॼु की काल सांभूयूं सांगुन में ता तूं मछ न मोटियो जा जर हुअड़ो सीर आॾा मंडे कीर घट बिझली घातुए सावण मछ न मोटिए बढे कई उकीर घट में घातू अड़नि जा खुटई किला कीर तॾहिं सारी सीर जॾहिं मछ फाथे रछ में जीअं तूं मछ न मोटियो भलो भलो मछ जातो ॾिठी अछ तंहिं पाणीअ पुना ॾींहड़ा थुलो थो थूना हणी मतो आहीं मछ बाब तुंहिंजे रछ लिखिया लोह कलम में कुंडी कलियुनि विच में जोड़े हई जन मूंखे मूं पिड़ियनि कढण जी कान कई कुंडी कलियुनि विच में जॾहिं हयाऊं मौत न मारियाऊं ॾोर ॾेई विया ॾुख जी वाई घातूअड़ा अदा मथां आई रछ विञायो घोरे मारे घातूआ रछनि रंग ॾिजाओ महदा इन मुल्क जो ऐं को डपु की जाओ करे सलाह सैयद चे ऊन्हे ओहर जाओ वल्लाहु अलम सुरघातू पूरो थियो।